ग्राम सभा बनवीरपुर से ग्राम प्रधान पद हेतु महिला प्रत्याशी रेणु यादव पत्नी दयानंद यादव के कैमरा पे वोट दे के भारी से भारी मतों से विजयी बनाई जाए भैया। कुछ काम कइल जाई, काका चाचा चाची के अब ध्यान धइल जाई, काका चाचा चाची के अब ध्यान धइल जाई। अब की बारी मिलके कुछ काम कइल जाई, काका चाचा चाची के अब ध्यान धइल जाई। गली गली में चर्चा चलावल जाई, गली गली में चर्चा चलावल जाई। लायक प्रधान ये दवा बनावल जाई, लायक प्रधान ये दवा बनावल जाई। वोट रेणु के देके जितावल जाई, वोट दयानंद के देके जितावल जाई। पाँच साल गइल कुछु न भइल, कुल वादा कइल भुलाई गइल, कुल वादा कइल भुलाई गइल। अब ना उदास होखा, मन में भरोसा रखा, दिन खुशहाली के आई गइल। अब की प्रत्याशी जिम्मेदार बनी हो, कर्मठ सुयोग्य वफादार बनी हो। बिगड़ल कमवा के फिर से सजावल जाई, बिगड़ल कमवा के फिर से सजावल जाई। लायक प्रधान ये दवा बनावल जाई, लायक प्रधान ये दवा बनावल जाई। वोट रेणु के देके जितावल जाई, वोट दयानंद के देके जितावल जाई। सुंदर निवास मिली, स्वच्छ शौचालय साथे, चले के बढ़िया से रोड मिली हो, चले के बढ़िया से रोड मिली हो। मन जोगे काम होई, गौवा के नाम होई, इनके जे सब कर सपोर्ट मिली हो। तनको विकास में न कमी होई हो, नहीं ढिलवाही नहीं नमी होई हो। काम कैसे के होला देखावल जाई, काम कैसे के होला देखावल जाई। लायक प्रधान ये दवा बनावल जाई, लायक प्रधान ये दवा बनावल जाई। वोट रेणु